आलम आऊं साण भरियो थो भेर करे। आलम आऊं साण भरियो थो भेर करे, पाण न आहे ॼाण। पाण न आहे ॼाण, मांडे मुंड बखेड़ियो। लतीफ़ साईं चए थो त हींअर हर माण्हू ईअं सम्झे थो त आऊं ई आहियां बसि, ॿियो केरु कोन्हे। माना हिकिड़े पासे माण्हू जी इहा दावा आहे, इहा माण्हू जी इंतिहा आहे। ॿिए पासे लतीफ़ चए थो पाण न आहे ॼाण, पाण खे ख़बर ई कान्हे त हीउ जेको मंत्र आहे, हीअ जेका महलात आहे, हीअ जेका काइनात जो कोई कारखानो आहे, कीअं ठहियल आहे, चए थो पाण खे त ख़बर ई कोन थी पए त गुनाह। सभिनी लतीफ़ जे आशिक़नि, पांधीअड़नि, शागिर्दनि सभिनी खे सलाम। ऐं तव्हांजे करे असांजी जेका ही हाज़िरी आहे उहा बि क़बूल पवे थी। पोइ भारतूं हुजनि जिते हूंदासीं उते जेको आहे तव्हां सां जहिड़ो हाल आहे तव्हां सां गॾु हूंदासीं। अॻे वारे पढ़ियोसीं ज़िंदगी जो कोई मशीनी नज़रियो, इन जे करे इन्हनि ॻाल्हियुनि खां इनकार थो करे इहा ॻाल्हि उन्हनि जे वस खां ॿाहिरि। साइंस जो तल्क असांजी जेका मादी जेका ज़िंदगी आहे, जेके असांजूं मादी जेकी घुरिजूं आहिनि उन सां तल्क आहे। उहे शयूं कीअं इस्तेमालु थियूं थियनि, केरु इस्तेमालु थो करे, कंहिंजे लाइ इस्तेमालु थियनि थियूं, हितां खां वरी तहज़ीब शुरू थी थिए, हितां वरी कल्चर शुरू थो थिए। टेक्निकल वास्तो आहे, उन करे थींदो ईअं त माण्हू जेको आहे मुंझी थो पए। माण्हू पोइ ईअं थो चए त को वञा को छो केॾांहुं थी वञा, हथ करायूं आङुरियूं मोड़ियो सभु वञा, ॿियनि घर घञा हारीअ होत विञायो। माना हिन दुनिया में ख़ुशहाली बि तमामु घणी आहे, पैसो बि तमामु घणो आहे, ऐं माण्हू बि तमामु घणा अची विया आहिनि। पर पोइ बि अहिड़ा माण्हू आहिनि जिन माण्हुनि जा घर ख़ाली आहिनि या जिन माण्हुनि जा घर आबाद कोन थिया। माना शिकायत इहा आहे इन मुझारे जी, ते जॾहिं हीअ हेॾी सारी जेको आहे तरक़ी थी हुई, हेॾी सारी तइमीर थी हुई, त उन जे हिसाब सां थियणु त ईअं खपंदो त सभिनी माण्हुनि जा ॾुख, सभिनी माण्हुनि जा ॾोजरा ख़तमु थियणु खपंदा हुआ। पर सूरताल हींअर इहा आहे त जेको ॾींहों ॾींहुं जेको आहे विर वधंदो वञे, जेको दौलतमंद आहे उनजी दौलत वञे वधंदी, ऐं जंहिं वटि कोन्हे का उन वटि उहो ई कोन्हे का, ऐं उहो माण्हू हैरान ऐं परेशान आहे। हाणे इहे असां ठाहिया आहिनि, इहे सॼा जेके सिस्टम जेके पाण ठाहिया आहिनि। लतीफ़ ॾोरण के ॾोर ते ॾीओ हथ करे, असीं सभई माण्हू ईअं था सम्झूं त असांखे जेको आहे सो कंहिं ॾीए जी ज़रूरत ई कान्हे का, असांखे कंहिं रोशनी जी ज़रूरत ई कोन्हे का, असीं पाण ॾीआ आहे। ठीकु आहे, जेके तव्हीं ॾीआ आहियो, तव्हां इहा दावा था कयो त पोइ जेको ॾीओ आहे आई आहे,
तो जो ॾियो भायो सा सूरज सुहाई, जेके तव्हां ॾियो सम्झी वेही रहिया आहियो, बाक़ी अंधनि ऊंदाही राति वई ॾींहुं थियो, जेकर राति जी जॻह ते ॾींहुं अची वञे, पोइ जेको अंधो जेको हाणे भई ॿुधो, हा तव्हांजी महिरबानी। इहे ॻाल्हियूं नेटवर्क जूं बर्दाश्त कबियूं। हिकिड़े दोस्त पुछियो आहे किथे आहियो, जिते आहियूं उते आहियूं। दादी में हर को माण्हू कंहिं न कंहिं खूह में पियो आहे, हर कंहिं जो को न को कमिरो आहे। हा हू बैत बि पढ़ियोसीं त ॾोर जो ॾीओ हथु करे, ॾोर जो ॾीओ हथु करे, ॾोर मां ॾीओ छाजे करे, ॾिसो कोड़े लख हज़ार इन ऊंदाहीअ अंधा कया। इहा जेका ऊंदाही आहे न, कोड़े लख हज़ार, इन जेका ऊंदाही आहे, इहा जेका जहालत आहे, इहो जेको ज़िद आहे, इहा जेका काफ़ी वक़्त खां वठी वियो। पाण ॿुधंदा बि अचूं, चवंदा बि अचूं, उहा ज़मीर जो जेको फ़ैसिलो आहे, ऐं ज़मीर जो आवाज़ु आहे। ऐं जंहिं माण्हू में ज़मीर हूंदो उहो माण्हू सुठो हूंदो। वियो बाबा वियो, हा असां सां गॾु ॻाल्हाया भाती, घर जो मालिक साईं ख़ालिद गॾु आहे। ऐं ईअं ई हितां हुतां जेके ॻाल्हियूं अचनि थियूं, डायरियूं जेके आहिनि से भरियूं पियूं आहिनि। हा रीत जी सेण मटाइनि सो, ही रीतियूं रस्मूं पोइ जेके हिकिड़े प्रोसेस मां गुज़री, जेको आहे सो उन्हनि जेको आहे सो कानूननि जी उसूलनि जी जाइ रखनि, उहे हिकिड़े ॾींहं में कोन थियूं ठहनि। इहे जेके आइटम्स जेके आहिनि, इहे जेके उसूल आहिनि, या इहे जेके मफ़रूज़ा जेके चई, इहे न मारनि रीत जीअं सेण मटाइनि सोन ते। हिकिड़े पासे रीतूं रस्मूं दौलत, ॿिए पासे चई अची उमिरि कोट में कंदसि कान कुरीत, चई अची उमिरि कोट में कंदसि कान कुरीत, चई पखनि जी प्रीत माड़ीअ मूर न मटिया। थी सघे त इहे रीतियूं रस्मूं जेके मारवी जे लाइ अहम हुयूं, ऐं मारवी जे लाइ जेको आहे सो उन्हनि जी एॾी वैल्यू हुई, थी सघे ही बेत आम आहे, तव्हां बि ॿुधो आहे।
ऐं सभिनी ॿारनि खे बि यादि हूंदो आहे त पखनि जी पिरी माड़ीअ मूल न मटिया। उहो जो असां वटि जेको आम जेको तरक़ी जो जेको मयार उहो इहो आहे त माण्हू जंहिं वटि पैसो अची वियो हलियो, जंहिं वटि गाॾी अची वई, जंहिं वटि बंगलो अची वियो हलियो, माना इहा थी वई तरक़ी थी वई हली हिकिड़ी। पर जेकॾहिं माण्हू रुॻो मादे जो ठहियलु आहे, जेकॾहिं गोश्त जो रोटो आहे ठीकु आहे, पोइ त उनजो इहे ई जेके घुरिजूं हा हा न न भली न बाबा भली प्रोग्राम पियो हले, मानी त माण्हू खे खावणी आहे। हर माण्हू जंहिं शइ जो नालो असां ज़मीर असां चई छॾियो आहे, सवला करे वठी ॾिसां सवली लॻल हुई। इहो समाजी ऐं मुआशरती अहसास ऐं जज़्बो आहे जेको असांखे मोरूसी तौर ते मिले थो। इतकाई नज़रिये वांगुरु हिन अख़लाक़ी नज़रिये जे हिसाब सां इहो तस्लीम कयो थो वञे त शुरू में मुख़्तलिफ़ क़बीलनि रुॻो नफ़े ऐं नुक़सान जे निगाह सां कुझु हदबंदियूं, कुझु क़ाइदा कानून ऐं ईअं चइजे ॼण ॿना ॿधी छॾिया हुआ। वक़्तु गुज़रण सां होरिया होरिया उहे हदूं ऐं लीका रस्तू इख़्तियार करे विया। ऐं रस्मूं अॻिते हली नज़रियनि, पोइ अक़ीदनि ऐं क़ाइदनि कानूननि जी सूरत अख़्तियार करे वियूं, जेके हींअर असां किताबनि में लिखिया पिया आहिनि। फलाणे हीअं लिखियो, फलाणे हीअं लिखियो, फलाणे हीअं लिखियो। ख़बर न आहे तव्हां वटि नेटवर्क आहे अलाए कोन्हे, असां वटि केॾी कंहिं महिल फस्ट क्लास थी थो वञे। हा ॻाल्हि पे कयोसीं इहे जेके रिवायतूं जेके, पोइ उन मां इहो हूंदो जेको आहे सो माण्हुनि खे फ़ाइदो पवंदो हूंदो, माण्हुनि खे इज़त थींदी हूंदी, ऐं माण्हू पंहिंजे पंहिंजे वक़्तनि में हिकिड़ा सुठा हिकिड़ा मयार ठाहींदो डाहींदो जोड़ींदो, हेसिताणी माण्हू पहुतो आहे। ऐं पोइ बि इहा माण्हू जी मर्ज़ी आहे त उहो हिन सॼी जेका हेॾी सारी जेका तहज़ीब आहे, हीअ जेको माण्हू जो अंदरि जेको ठहियो आहे, उन में जेका सिक जेका ठही आहे, उन में जेके जज़्बा ठहिया, रुॻो माण्हू ईअं त न आहे जीअं आम जानवरनि उहे आया आहिनि इतफ़ाक़ी आया आहिनि इतफ़ाक़ी हलिया वेंदा। वण आहिनि, हर कंहिंजो पंहिंजो पंहिंजो जेको आहे सो ॼमण जो उभरण जो पंहिंजो क़ाइदो कानून आहे। ऐं उहे जॾहिं ख़तमु थियण ते अचनि था, पोइ वाचूड़ा था थियनि, मींहं था वसनि, पोइ सोक थी थिए, वरी सभु कुझु ख़तमु थियो वञे, का शइ कान थी बचे। हीअ तव्हां ॿेल सही माण्हुनि जो जेको मफ़ाद परस्त जेको थियणु जेको आहे, उनजो वॾो सबबु इहो ई आहे माण्हू जो जेको माण्हू जेको कमज़ोर थियो आहे, त माण्हू सां रुॻो बेवफ़ाइयूं थियूं आहिनि। माज़ी में माण्हुनि सां ठगियूं थियूं आहिनि, माण्हुनि सां धोखा थिया आहिनि, ॻाल्हियूं ॾाढियूं भलियूं कयूं वयूं, अमल जेको आहे सो उनजे उबतड़ कयो वियो। ऐं कुझु जेको आहे सो माना टोले खे फ़ाइदो थियो। हीअ सियासतूं थियूं तव्हांजे साम्हूं, हीअ समाजनि में इनकलाब आया, तव्हां ॾिठो त थोरा माण्हू उन्हनि जा घर ठहिया, थोरा माण्हुनि जो इनकलाब आयो, ॿिया जेका ख़ुदा जी जेका घणी ख़ल्क हुई उहा रुली वई हली। ऐं कासिम मीर जा त शाहिद आहे त हींअर ताईं असां सां जेके धोखा थिया आहिनि,
असां जेको पंहिंजो पाण सां जेके धोखा कया आहिनि हाणे असीं ॾिसूं था त हीअ हाणे हेॾी सारी हयाती जेका वई हली, हीअ कंहिंजूं 3 वीहूं वयूं, कंहिंजूं 4 वीहूं अॼु वयूं, इहे वापसि कीअं ईंदियूं? इहा जवानी वापसि हाणे जॾहिं ख़बर थी पए त असांखे त हीअं करणु खपंदो। सो ॻाल्हि पई कईसीं त इहा जेको ज़मीर जी जेको आहे बज़ाते ख़ुदि न ज़मीर सुठो आहे न ख़राबु आहे। छो ज़मीर लफ़्ज़ रुॻो अची वियो हुनजो मतिलबु इहो न रुॻो ज़मीर सुठो बि हूंदो। छो त हिकिड़ा माण्हू चवंदा भई हीउ बेज़मीर उहो माण्हू आहे, बेज़मीर उहो माण्हू आहे त माना हिन माण्हू खे अख़लाक कोन्हे, माना ज़मीर आहे पर बदज़मीर उहो माण्हू आहे। पर चवंदा भई हीउ जेको आहे ज़मीर वारो माण्हू आहे, माना हिन माण्हू में किरदारु आहे, माना हिन माण्हू में जेके गुण आहिनि ऐं हिन माण्हू में जेके ॻाल्हियूं आहिनि इहे हिन जे वॾनि में बि हुयूं ऐं समाज में उहे सुवनि थियूं ऐं समाज में उहे ॻाल्हियूं जेको आहे सो वणनि थियूं त हीअ माण्हू जेके आहिनि से उहो तव्हांजी मर्ज़ी। माना घटि में घटि इहो अहिड़ा इहो त ज़रूरी आहे त घटि में घटि अहिड़ा मयार हुजनि जंहिंमां कंहिंखे नुक़सानु न पियो अचे, कंहिंखे घटि में तकलीफ़ कंहिंखे न पियो अचे, कंहिं माण्हू खे कंहिं माण्हू जी बेइज़ती न थिए, कंहिं माण्हू जी कंहिं माण्हू जी इंसल्ट न थिए घटि में घटि कंहिं माण्हू जी, ऐं माण्हू खे कंहिंखां डपु न थियणु खपे घटि में। ऐं उहो ज़मीर उन माण्हू जो सुठो हूंदो, भई ज़मीर जो आवाज़ु आहे जीअं पाण चवंदा आहियूं हीअ ॿार जेके नंढड़ा जेके आहिनि सच ॻाल्हाईंदा आहिनि ऐं ॿार माना ख़ुदा जो आवाज़ु आहे, ऐं ॿार सॼो ॾींहुं कूड़ ॻाल्हाईंदा, ॿार किथे सच ॻाल्हाईंदा? नंढड़ा ॿार आहिनि उहे कूड़ ठाहींदा आहिनि, बाक़ी चवंदा आहिनि ठीकु रुॻो बाबो अचे पोइ माना हुन खां पोइ 10 हुनखे ॻाल्हियूं ॿधा चढ़ा ॿुधाए पियो मूंखे अदा मारे थो, मूंखे अधी मारे थी, पोइ खिलंदो वेठो ईअं। त हीअ कॾहिं कॾहिं असीं छा आहे त ख़ुशि फहमियुनि में अची वेंदा आहियूं, अहिड़ा मफ़रूरा ठही बाबा इहे जोड़ा जेके आहिनि आसमान ते ठहनि था, ऐं तव्हीं वरी केरु थींदा आहियो? बाबा ॻाल्हि इहा आहे ख़ुदा आसमान वारो चवे थो त सुठा जोड़ा ठाहियो, माना असांजे अबे अम्मा खे वॾनि खे चवे थो त बसि सुठा जोड़ा ठाहियो, जेकर तव्हां सुठा जोड़ा ठाहिया तव्हांजा घर जन्नत थी पवंदा, पर जेकर तव्हां सुठा जोड़ा न ठाहिया, माना जेकर तव्हां ॿारनि जो ख़्यालु न रखियो, तव्हां उनजे चाहतनि जो उनजे सदनि जो ख़्यालु न रखियो, उन्हनि जे जज़्बनि जो ख़्यालु न रखियो त लाज़मी आहे त उनजो नतीजो जेको आहे उहो नेगेटिव निकिरंदो, उहो ॾाढो ख़तरनाक निकिरंदो। ऐं जेको ख़तरनाक नतीजो निकिरो पोइ उहा हयाती कहिड़ी हूंदी? पोइ उहा हयाती हूंदी दोज़ख वारी। छो त ख़ुदा फरमाए थो त जेकॾहिं तव्हीं चाहियो था त तव्हांखे हिन हयाती में जन्नत मिले त तव्हां ॿचनि जा सुठा जोड़ा ठाहियो। तव्हां जेकॾहिं सुठा, असांखे अम्मा अबो चवंदा हुआ जोड़ा आसमान ते ठहंदा आहिनि, उहो आसमान वारो चवे थो जोड़ा जेके आहिनि से तव्हांखे ठाहिणा आहिनि। ॿारनि जो मिज़ाज बि ॼाणो था, ॿारनि खे सभु ख़बरूं कोन थियूं पवनि, जेको इल्मु तव्हांखे आहे उहो ॿारनि खे कोन्हे को, ॿारनि जो बि ख़्यालु रखिबो, वरी जेको आहे ॾिसबो न माण्हू कीअं आहिनि, असीं हिननि सां हली सघंदासीं, हिननि सां हली कोन सघंदासीं। त असुल ॻाल्हि इहा आहे त हीअ जेको ज़मीर उहो ईअं ई आहे, जेकॾहिं को माण्हू बाकिरदार माण्हू आहे, जेकॾहिं माण्हू भलो माण्हू आहे ऐं उहो माण्हू ॾातार आहे, माण्हू ॾिए थो उहो माण्हू, ऐं जेको ॾिए थो उनजी ज़ात वधे थी, ऐं जेको वठे थो, जेको मंगे थो उनजी ज़ात घटिजे थी वञे। ऐं असां सां सूरत इहा थी आहे त मुसलसिल बेवफ़ायूं, मुसलसिल ठगियूं, मुसलसिल कूड़ ऐं मुसलसिल ज़ुल्म, मुसलसिल क़त्ल गारत गरी जंहिं क़ौम सां थी हुजे, हीअ ॾाढी अमन पसंद क़ौम आहे, हीअ ॾाढा रासूड़ा ॻायो, हीअ ॾाढो जेको आहे नाच करियो, ऐं जेको आहे वेठा हूंदा आहिनि, हीअ बि ओचितो जेको आहे सो हीअं त ख़बर पए कोन थी पंहिंजो केरु पराओ केरु, अलाए किथां किथां गॾु थियूं आहिनि। असुल धणी त वीचारा ॾिसूं पिया पिननि पिया, उन्हनि जी ज़िंदगी जेका आहे उहा त ॾाढी ख़तरनाक गुज़रे पई। उहो अलाए केॾां विया ज़मीर, अलाए केॾां विया ज़मीर वारा माण्हू। छो त लतीफ़ साईं त ॾाढो आसान लफ़्ज़नि में असां सां ॻाल्हाए थो त आदमियुनि अख़लास मिटाए माठो,
हाणे उहे अख़लाक उहे सभु भलियूं ॻाल्हियूं माण्हू खे बेकार छो लॻनि ऐं माण्हू ईअं सम्झे थो त हाणे इन्हनि शयुनि जी का ज़रूरत ई कान्हे का इन्हनि शयुनि जी। ऐं इहे जेके मुसलसिल जेके इहे जेके माण्हुनि सां जेके ज़िलतनि मां माण्हू गुज़रियो आहे जेको, ऐं उन माण्हुनि खे डेॼारे, माण्हुनि खे हिसाए, माण्हुनि खे जेको आहे मायूस करे छॾियो माण्हुनि खे। ऐं उहो जेको माण्हू आहे उहो ॼण त जेको आहे सो हर वक़्तु जेको आहे सो ईअं बेदिलियाई सां जीए थो, कमु करण जे लाइ तयारु कोन्हे को, फर्ज़ु करे मंगणहार आहे, फ़क़ीर आहे, हाणे उनखे जेको आहे दौर त वॼाइणो आहे, उनखे पोरियो उनजो पोरियो इहो ई आहे। फसल थींदा, शादियूं थींदियूं, ढोल धबोकट थींदी, जेको आहे फ़क़ीर बि उते ईंदा। पर उहो फ़क़ीर जेको आहे उहो सम्झे थो मिलंदो कुझु कोन, माना अञा वियो ई न आहे अञा मैदान ते, अॻुवाट ई जेको आहे हुनखे भंडण खणी वियो हलियो। हाणे इहा जेका गिफ़लत आहे असांजे माण्हुनि जी, असांजे पोरियत जी, इनखे लतीफ़ साईं ॾिसी छा चवे, चए थो इहे न भाननि भेर, इहे न भाननि भेर जी कीड़ीअ टंगियो किनरो, चए सुञारे सुबुह से विझी वेठे वेर, चए सुबुह जी घड़ी केॾी सुञारी आहे, इन में माण्हू हशाश बशाश बि हूंदो आहे, इन में माण्हू कमु बि करे सघे थो। इहो ख़ुदि जेका असां माण्हुनि जी ज़िंदगी जेकॾहिं काइनात जे उमिरि जे हिसाब सां ॿधूं त माण्हुनि जी ज़िंदगी ख़ुदि छा आहे, या ॼण त ख़ुदा जी ख़ुदि प्रे आहे। इहो सुञारो सुबुह आहे, ऐं सुञारे सुबुह से विझी वेठे वेर, सुम्ही पियासीं। इहे न भाननि भेर, इहे न भाननि भेर जे कीड़ीअ टंगियो किनरो, अचे सपड़ जे सॾ खे। असां भली करे आया अलबस्ती, असां वियो इंतज़ारु वेठा करियूं, ऐं ख़ालिद तव्हांखे सलाम ॾिए थो, आहे हुनखे अॼु लागू कयो आहे, ॻाल्हाईंदो कोन। न न भले ॻाल्हायो, सॼी संगत खे जेको आहे ख़ालिद सलाम थो ॾिए पियो, मीरल खे बि, मोहम्मद कासिम मीरजत खे बि, इहे बि आहिनि अवामी तहरीक जा माज़ी जा गोरीला, ऐं उन्हनि जा सहूलियतकार उस्ताद माण्हू जेके हुआ सरकारी मुलाज़िम, इहे इनकलाबनि जा सहूलियतकार रहिया। सो ॻाल्हि पियो कईसीं त सपड़ जे सॾ खे विझी वेठे वेर, की तोखे चवंदो केरु कीरत दार मंगणो, चए कीरत खां सवाइ, धंधे खां सवाइ तोखे केरु बि जेको आहे मंगणो कोन। बाक़ी फ़क़ीर माण्हू आहे, उनखे मांदी, उनखे जेको आहे सो ख़ैरात बि मिलंदी, इनाम न मिलंदो, इनाम उनखे मिलंदो जेको वॼाईंदो, जेको माण्हू। चए असां ॻाल्हि पिए कईसीं त इहे जेके उसूल जेके आहिनि, ऐं उहे ज़ाब्ता, उहे रस्मूं ऐं रवाज, उहे नस्ल दर नस्ल ईअं जेको आहे असांखे जेको आहे उहे विरासत में ईंदा था अचनि, ऐं पोइ ॾाॾे खे ॾाॾे ॾिना हूंदा, पोइ वरी अबे खे ॾिनई, पोइ अबे वरी मूंखे ॾिना, पोइ उन में कुझु शयूं जेको आहे सो मुंहिंजे ॿारनि खयूं, कुझु जेको आहे सो क़बूलु कयूं, कुझु न कयूं। ऐं असां उन्हनि खे चाहींदे न चाहींदे असां उन्हनि ते अमल तयारु आहियूं। शींहं जे घर में को माण्हू शींहं त थी वियो हलियो, पोइ जीअं शिया कनि था तीअं उहो करे थो, सुनियुनि जे घर में जेको ॼमे थो उहो उहो ई थो करे, जीअं जेको आहे उनजो अबो अमा थो करे। कोहली जे घर में जेको ॼमे थो उहो राम राम करे थो, अंग्रेज़ जे घर में जेको ॼमे थो उहो गिट मिट करे थो, उहो पंहिंजी ॿोली थो ॻाल्हाए। उहो त हर कंहिंजी पंहिंजी पंहिंजी जेका आहे सो आहे, उनजी जेका असां नेचर आहे उनजी। हीअ मुसलसिल जेके असीं हलंदा रहनि था, इहे जीअं माना उन पंहिंजनि जो जेको आहे सो छा करियूं, त मतिलबु त पंहिंजो आहे उहो ग़लति पियो करे,
ऐं जेकॾहिं को वॾो नुक़सानु थी वियो हुयो त पोइ उन में सभु लोड़ींदा। माना असीं मार किथे था खाऊं, हीअ असांजो ज़मीर जेको आहे उहो किथे थो असांजो जेको आहे भॼे भुरे उथे। असां हाणे कमु त ख़राबु पियो करे, पर हाणे पंहिंजो माण्हू आहे, हाणे पंहिंजो माण्हू आहे, पोइ उनखे छा करियूं, उनखे जीअं वणे तीअं पियो करे। पोइ भले जेको आहे नुक़सानु थी वञे हलियो त भले नुक़सानु करे, ऐं उनखे जेको आहे कुझु कजे न उनखे। ऐं माना ग़लति जेको आहे रवाज ऐं रस्म जे करे फ़ाइदो पहुतो, पर नतीजे में के ॿिए शख़्स जो हक़ु खसिजी वियो। तव्हां त कयो था ठीकु आहे, पंहिंजे घर खे फ़ाइदो थो थिए, पंहिंजे माइट खे फ़ाइदो थो थिए, पंहिंजी क़ौम खे फ़ाइदो थो थिए, अञा बि हिन जो वॾो दाइरो करे पंहिंजे मुल्क खे नुक़सानु, पर ॿिए जे मुल्क खे तव्हां नुक़सानु ॾिनो। माना उहो जेको फ़ाइदो जेको तव्हां पंहिंजे लाइ फ़ाइदो सम्झो था, ॿिए खे नुक़सानु ॾे, इहो फ़ाइदो न आहे, इहो आर्ज़ी फ़ाइदो आहे। कीअं तव्हांजो ज़मीर जेको आहे इन ॻाल्हि खे क़बूल थो करे, इन ॻाल्हि खे तव्हां ॿी क़ौम खे ग़ुलाम बनाए, ॿी क़ौम खे जेको आहे तबाह करे, ऐं तई पंहिंजो पाण खे कीअं बचाए सघो। माना इते ज़मीर जी ख़बर थी पवे। छो त क़ुर में हिकिड़ी मंज़िल ते इहा ॻाल्हि बि आई त जेको ज़ालिम आहे, हीउ जेको ॾोह थो करे, उनखे बि ओतिरी सज़ा ॾियो जेतिरो हुन ॾोह कयो आहे। ईअं न थिए त हुनखे ॾोह खां वधीक हुनखे सज़ा ॾेई वञो हलिया। ऐं इहो बि न ॾिसो त इन माण्हू इहो जेको आहे भई चोरी छो कई आहे, इन माण्हू इहो मानी चोरी करियो थो जेको वञे, तुंहिंजो मतिलबु आहे त इन घर मानी न हूंदी। माना असांखे जेसीं इहा ख़बर पए त असीं हुनखे ढरे रखूं हुनखे। त माना हीउ जेको माण्हू जेको अतको जेको माण्हू थियो आहे, ऐं माण्हू जीअं मूं तव्हांखे ॿुधायो आहे, क़ुर बि इहा ई ॻाल्हि कई आहे, लतीफ़ बि इहा ई ॻाल्हि थी करे, लतीफ़ सां ई ॻाल्हि करे, मुसलसिल जेका ग़ुलामी ज़ुल्म आहे, ऐं मुसलसिल जेको रत छाण माना दरियाहनि मंझां जेको माण्हू निकितो आहे, ऐं उहो माण्हू बसि इहो जेको आहे जानवर वांगुरु जेको आहे उहो जीअण ते मजबूर थी वियो हूंदो, चटणे खाइण ते मजबूर थी वियो हूंदो। पर पोइ हीउ इंसान जो जेको हीउ ज़मीर जेको पैदा थी वियो, माण्हुनि खे कॉन्शियसनेस जेको माण्हू खे जेको सो पैदा थी वियो, इहे जेके सुठियूं जेके रीतियूं रस्मूं जेके माण्हू में पैदा थी वियूं, ऐं क़ाइदा कानून जेके माण्हू ठाहे विया, बाबा हरू भरू कंहिंजा हक़ कोन मारबा, हरू भरू कंहिंखे नुक़सानु कोन ॾिबो, पंहिंजो पोरियो करे, हकेला जो पोरियो करे खाइबो। अञा बि सुठा, तव्हांखे त हीउ जेको ख़ुदा आहे उहो त तव्हांखे इहो बि अख़्तियार थो ॾिए त असां इहे जेके उसूल ऐं क़ाइदा कानून इन जे बुनियाद ते, इन जे दाइरे में तव्हां वञो जेको आहे तशरीहूं कंदा, ऐं वञो जेको आहे ज़िंदगी जो खंडु खेड़ींदा वञो। पर नतीजे जो कंहिं ॿिए शख़्स जो हक़ु खसिजी वियो कि इहो उन माण्हू जो जज़्बो खणी कहिड़ी बि रिथाबंदी करे सघे थो, पर पंहिंजे नुक़सान जे बदिले वठण जी नंढड़ी नंढड़ी ग़लतियुनि ऐं ज़्यादतियुनि ऐं वफ़ादनि जे करे क़ौमुनि जूं क़ौमूं तबाह थी वेंदियूं। कंहिंजी अना ऐं ज़िद जे करे फ़ौजुनि जूं फ़ौजूं मिसकिन ऐं जेको आहे सिपाहियुनि जो मौत जो खाज बणिजी वेंदियूं आहिनि। ऐं बाबा उहो फलाणी जॻह सां आहे बाई जेका आहे असांजो जोधा बाई, हुनखे वणी वई आहे, हुनजे करे जेको आहे सो हमिलो करियो। भई कहिड़े क़िस्म जो जेको आहे सो हीअ तव्हांजो फतहूं आहिनि। फलाणी छोकिरी जेका असां वणी वई आहे, उनजे करे हलो जेको आहे फलाणे जेको आहे हमिलो करियो जेको आहे कोर्ट ते, ऐं पोइ कोर्ट ते हमिलो करियो, पोइ जेको आहे उते तव्हां इहे तोबूं खणी वञो, उते तव्हां तीर अंदाज़ खणी वञो, उते जेको आहे माण्हुनि खे वञी मारियो तव्हां उते माण्हुनि खे, पोइ उते मायूं जेको आहे पंहिंजो पाण खे जंहिंजा मुड़ुस मरी वञनि जंहिंजा, ऐं पोइ उहे मायूं वरी पहिरीं पंहिंजे बचनि खे मारीनि, खंजरनि सां मारीनि, तीरनि सां मारीनि, तलवारनि सां मारीनि। कीअं पंहिंजनि बचनि खे मारींदो हूंदो, तव्हां तसवर करे सघो था। असीं उन्हनि माण्हुनि जो औलाद आहियूं।
थी सघे थो के मारण वारनि मां हुजनि, के मरदड़ वारनि मां हुजनि। ऐं जेके मरदड़ वारनि मज़ा आहिनि उहे ॾिसूं पिया त झंगनि में रहनि पिया, उहे वेझो ई कोन था अचनि, उहे सभु सूफ़ी थी विया आहिनि। उहे चवंदा जीअं वणी तीअं पिया करियो, असीं पिनियो पिया खाऊं, असांखे ख़बर आहे जेको आहे छा आहे धंग कंदासीं, तेसीं हे ज़ालिम मंगोल अची वेंदा हलिया, हे खिलजी अची वेंदा हलिया, हे जेको आहे अज़बक अची वेंदा, तुग़लक अची वेंदा, हे ऐबक अची वेंदा हलिया, हे लंग अची वेंदा हलिया, हे सभु जेके आहिनि से ज़ालिम आहिनि। हिकिड़े अंग्रेज़ भॼो अचनि करे, अरब भॼो अचनि करे, तुर्खोन करे, इहे तव्हां पढ़ो त सही तव्हां इहे तारीख़ूं। ऐं हाणे असां वटि हिकिड़ो ई जेको आहे सो इहो आहे त इहो जेको असांजो जेको ज़मीर आहे, इहो जेको असां जेको आहे सो विकिणी छॾियो आहे, इहो या असां में पैदा कोन थो थिए। अॼु जेका ॻाल्हि पढ़ीसूं त बज़ाते ख़ुदि ज़मीर न सुठो आहे न ख़राबु। माण्हू जेकॾहिं सुठो आहे, माण्हू जो वियन सुठो आहे, माण्हू जो नज़रियो माण्हू जो सुठो आहे, उन नज़रिये जे बुनियाद ते हू माण्हू सुठो सिस्टम थो ठाहे, त उन जा जेके नतीजा जेके आहिनि उहे लाज़मी सुठा निकिरंदा। इहो कानून आहे। कल्ह बि दुरुस्त हो, अॼु बि दुरुस्त, पाण बि जेकॾहिं ईअं कंदासीं, पर पाण त चवंदा त थींदो ई कोन न, या चवंदा यार थींदो अलाए कोन थींदो, करियूं त सही पर थींदो अलाए कोन। माना असां अञा हिकिड़ी शइ कई, ईमान छाखे चइबो, भई तव्हांजे ज़हन में ख़्यालु आयो, तव्हां प्लानिंग कई, तव्हां अमल शुरू करे छॾियो। ऐं इहो जेको माण्हू में इहो जेको पैदा थो थिए, जेका माण्हू में अञा जेका पैदा थी थिए, माण्हू में जेका माण्हू में ख़ुददारी पैदा थिए थी, इहा हिकिड़े ॾींहं में पैदा कान थी थिए। इहा बचायो, हीअ सॼी दुनिया खे ॿुधायो त हीअ जेको मादी जेका दुनिया आहे, या जेको मादी नज़रियो आहे, इन मां तव्हांजी मादी दुनिया ठही सघे थी। तव्हांजा घर सुठा तव्हांजा थी सघनि था, तव्हां जूं गाॾियूं सुठियूं थी सघनि थियूं, तव्हांजा जहाज़ सुठा थी सघनि, सभु कुझु, पर इन सां अख़लाक जो को बि तालुक़ु कोन्हे। इन सां तव्हांजे रूह जो को तालुक़ु कोन्हे, न को ज़मीर जो इन सां को तालुक़ु आहे। इहा ई शइ ई अलॻि आहे। ऐं इहे उहे माण्हू आहिनि जंहिंजे लाइ लतीफ़ चयो आहे त सांड पंहिंजी साह न त बाहीं थी पूरा करियां। उहो ससी जंहिं महिल वेही पिए, जंहिं महिल पंहिंजो सफ़र ते, तॾहिं माण्हू हुनखे चयो त अमा मुड़ंदी तूं हुअईं कोन, बसि हाणे पोइ वञी थी त पोइ माइरूं वरी छा कंदियूं आहिनि, सहूलियतकार हूंदियूं आहिनि घणे भाङे धीअर, पोइ उनखे वरी पोइ सोन मीन जेको हूंदो आहे ॾोकड़ पैसो गंढ ॿधी पोइ ॾींदियूं आहिनि, चई खणी वञ भला किथे न किथे मुंझी पई त उनखे कमु अची वेंदो हलियो। उनखे उन ज़माने में चइबो हो साह। जंहिं महिल उहा उनखे ॾिनई, ससुई खे ॾिनई, त ससु चए अमा मुंहिंजो मुड़ुसु मरी कोन वियो आहे, ऐं भाॼो कुल न आहियां, न को मुंहिंजो मुड़ुसु जेको आहे सो भॼी वियो आहे, खणी विया आहिनि, धाड़ो लॻो आहे हुनजो मुंहिंजो। चई सांड पंहिंजी साह, हीअ पंहिंजी साह खण, गंढ खण, न त ॿाहीं थी ॿूरा करियां। पोइ छा थींदो, जंहिंजो मुड़ुसु मरी वेंदो आहे, पोइ उहे ॿाहियूं पंहिंजो जेके ॿाहियूं हूंदियूं आहिनि उहे भञंदियूं आहिनि। पोइ पंहिंजा जेके नथ हूंदी आहे, पंहिंजा एरिंग जेके हूंदा आहिनि, उहे सभु कढंदियूं आहिनि। पोइ ॿाहीं ॿूरा कबी आहे, चई ॿाहीं थी ॿूरा करियां। चई आरी अरे आका रुलायसि रणनि में, चई आरी जे आका, चई आरी न, आरी जी शिकायत नथी करे ससुई, चई आरीअ जे आका रुलायसि रणनि में। माना इहो रुलणो आहे, तोड़े लही न पेर तब राहत आहे रण में, तोड़े लही न पेर तब राहत आहे रणनि में। असीं त पेर लहण था चाहियूं, असीं त वराड़ो आहियूं, इहो कासिम असांजो सरियाल आहे, गाज़ी फ़क़ीर बि आहे, अलबस्ती आहे, मीरल आहे, इहो वराड़ो असांजो आहे। इहा अधी साइदा बि असां सां गॾु, असीं घटि में पुनू जा पेर त खणूं। हीअ पुनू जा पेर, पुनू त खणी उठ ते हूंदो, पर उठनि जा पेर त खणूं, ॿिया केॾां। चई मकी रो मकी रड़की, चई मकी हंजूं हा, जहिड़ा अचनि ॾींहं तहिड़ा वेठी गार। कॾहिं कॾहिं ईअं थींदो आहे
त माण्हू बेवस थींदो आहे। पोइ जहिड़ा ॾींहं ईंदा आहिनि माण्हू ओड़ा वेठो घारींदो आहे, पर उन में ज़हन जेको आहे उहो हलंदो पियो आहे। माण्हू जे अंदर जी जेका मशीन आहे उहा मशीन कान बीहंदी। हाणे असां हक़ ऐं बातिल जा माण ऐं मापा जेके आहिनि उहे असां मुक़ररु करे वरिता। मतिलबु त ख़ैर माना चङाई, चङाई माना नेकी उहा आहे। असां इहा लीक नथा कढूं, चङाई कहिड़ी है, बुराई कहिड़ी है। ईअं त न असीं जेका बुराई वेठा करियूं उनखे चङाई पिया सम्झूं। माना पहिरीं त इहो ख़बर पवणु खपे त जेका उन्हनि रस्मनि ऐं रवाजनि या अक़ीदनि जे हिसाब किताब मुताबिक़ हुजे, ऐं शर उहो आहे जेको उन जे ख़िलाफ़ु हुजे। माना जेका तव्हांजी तहज़ीब आहे, जेका तव्हांजी क़ौम आहे, जेको तव्हांजो ख़ानदान आहे, उन जूं जेके रीतूं आहिनि, उन जूं जेके रस्मूं आहिनि, उनमें सुरीतूं बि थींदियूं आहिनि। जीअं मारवी चवे थी त इहे न मार रीत, जीअं सेण मटाइनि सोन ते, सेण सोन ते मटाइणु चवे थी, इहा असांजी रीत न आहे। पोइ थी सघे थो तव्हां ॾिसो त माण्हू हींअर विकामनि पिया, हीअ बचनि खे माण्हू विकणनि, माण्हू ऐं इज़त खे बि विकिणनि पिया। सभु शयूं हींअर विकाऊ थी पयूं आहिनि। पर हीउ को कल्चर आहे हिननि माण्हुनि जो। ऐं जेके चवनि था इहे न मारनि रीत, जीअं सेण मटाइनि सोन ते, जीअं अची उमिरि कोट में कंदसि कान कुरीत, की पखनि जी प्रीत माड़ीअ मूर न मटिया। ॻाल्हि इहा आहे, कमिटमेंट जेका आहे, ईमान इहो हुअणु खपे त पखनि सां बेवफ़ाई कोन्हे करणी। पखनि जी जेका प्रीत आहे इहा असांखे जेका असां कान्हे छॾणी। जेको उनजे ख़िलाफ़ु अचे, ॿियनि लफ़्ज़नि में ईअं खणी ईअं चइजे त जंहिंखे सोसाइटी सही चए। अॼुकल्ह असीं हिकिड़ी सोसाइटी में रहूं था, असीं हिकिड़े घर में रहूं था, असीं हिकिड़े माहौल में। हिकिड़ो माण्हू आहे सुबुह जो निकिरे वटे सभिनी खे गारियूं ॾींदो। लाज़मी इन ॻाल्हि खे केरु बि चङो कोन चवंदो। थी सघे थो त को ज़मानो अहिड़ो हुजे जो अहिड़ा तव्हांजा बादशाह हूंदा, चरिया हूंदा, जेके निकिरंदा हूंदा ऐं माण्हुनि खे तलवार सां मारींदा वठंदा हूंदा। ॿुधासीं अहिड़ा को माण्हू अहिड़ो माना निकिरे ऐं उहो चए थो मुंहिंजी मर्ज़ी आहे, जेके वणे हुनजे घर में ॻिड़ी पए, वणे हुनजो वणु वढे छॾे ऐं वणे हुनजी टारी वढे छॾे, वणे हुनजी ॿकरी खणी वञे, हुनखे केरु चवण वारो न हुजे। छो त बाबा असांजो कानून आहे, असांजी मर्ज़ी आहे, जीअं वणे थी करे। घणा ॾींहं बर्दाश्त कबी। लाज़मीअत जेको आहे इहे जहिड़ा कंदो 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 माण्हू हिते पहुतो आहे, कोर्टनि ताईं हेॾी पहुतो आहे। कोर्टूं छा थियूं कनि? कासिम खे ख़बर आहे, शाबस हुजे हिननि खे, हुकुम कनि थियूं। हे सरकार हुन ते अमल करे कान थी। उहो घणा 8 साल थी विया हलिया, उहो नदी वारो केस असां खटियो, अञा ताईं उहो बंदे जो ढेर बीठो, उहो खणनि कोन था। घोड़ा वोड़ा करे बीह रहियासीं, हाणे त केस ई कोन था निकिरनि। त असुलु ॻाल्हि हीअ आहे त असांखे इहा ॻाल्हि सम्झणु खपे त या त हींअर जेको सोसाइटी में असां जेके क़ाइदा कानून जेके जोड़िया आहिनि, असांजे वॾनि जेके जोड़े विया हलिया, या असांखे सुठनि किताबनि जे वसीले मिलिया, आसमान तां मिलिया, ज़मीन तां मिलिया, ॾिसो वरी उनखे खेड़ियो। न जीअणो त आहे न, घटि में घटि हलणो बि आहे। असीं न हूंदासीं, असांजा बचा हूंदा। या त ईअं सम्झो था न बसि कोरोना अची विया आहिनि, सभु माण्हू मरी। जेकॾहिं ज़िंदगी आहे, ज़िंदगी खे मुंहुं ॾियणो आहे, भॼंदासीं केॾां? इहे सूफ़ी हूंदा हुआ फ़क़ीर, इहे रहबान चवंदा हुआ इहे माण्हू पाण खां ॾाढा आहिनि, और हर को माण्हू चवंदो मुंहिंजी मर्ज़ी जी वणे थी करे। लेकिन इहो जेकॾहिं तव्हां माण्हुनि खे जेको आहे जहिड़ा क़दुरु था ठाहियो, हर कंहिंजी मर्ज़ी जी वणे थी करे, पर असीं चऊं था त हर कंहिंजी मर्ज़ी, पर ॿिए जी मर्ज़ी जो एतिराम कंदे तव्हां आज़ादु आहियो, पर कानून जे दाइरे में।
तव्हांखे ॻाल्हि थोरी ॾुखी लॻंदी त आज़ादु बि चवनि था ऐं वरी चवनि था कानून बि हूंदो, छो त तव्हांजे आज़ादी जे लाइ फर्ज़ु तव्हांजी इज़त महफ़ूज़ हुअणु खपे, तव्हां चाहियो था, पर तव्हीं ॿिए जी इज़त जेका जी हिफ़ाज़त कोन था करियो, उनजो ख़्यालु कोन था करियो। लाज़मी ॿिए जी इज़त जी तव्हां ख़्यालु न कंदो, तव्हांजी इज़त जेका महफ़ूज़ न रहंदी। माना उन लाइ कानून इहो ठहियो त ॿिए माण्हू जी इज़त कबी, ॿियनि जे बचनि जो ख़्यालु रखिबो त पंहिंजे बचनि जो ॿिया बि माण्हू ख़्यालु रखंदा। त जेकॾहिं फ़र्ज़ु करियो त अॼु ॾींहं ताईं जेके सुठा नज़रिया आया आहिनि, सुठियूं ॻाल्हियूं आयूं आहिनि, हे अफ़लातून खां वठी ॾाढे नूह खां वठी, हे गौतम खां वठी हेसि ताणी तव्हां बि अफ़लातून थी विया हुआ सभई जेके माण्हू आहियो। ॾिसो जेकॾहिं की उन्हनि मूंखे चङियूं ॻाल्हियूं बचियूं आहिनि त ठीकु आहे, न त तव्हांखे झले केर थो तव्हां। बाक़ी ई चठ में जेको आहे खाइण जे लाइ जेका आहे इहा इजाज़त तव्हांखे जेको न को लतीफ़ ॾींदो, न को तव्हांखे कबीर ॾींदो, न को तव्हांखे ख़ुदा ॾींदो। तव्हां में ख़ुदा चए थो त मूं तव्हां में पंहिंजो रूह फूकियो, रूह जंहिंमें फूकियो उहो पंहिंजे रूह जी हिफ़ाज़त त कंदो न। ऐं रूह पंहिंजे क़ुर खे बि सॾे थो, वही खे बि रूह सॾे थो, इल्म खे बि रूह सॾे थो। ॿ नंढड़ियूं ॻाल्हियूं जेके पाण रोज़ानी पढ़ंदा आहियूं, उनमें हिकिड़ी ॻाल्हि जेका असां आम रवाजी आहे, ॿी ॻाल्हि जेका असां ग़ैर रवायती आहे, जंहिंमें ईअं था सम्झो ॼण जेको आहे उहो लतीफ़ साईं जेको आहे सो बग़ावत थो करे उनमें। जो वण जुड़े जन सी सो वण सेही कनि, इहो रोज़ानी पिया पढ़ो। जो वण जुड़े जन सी सो वण सेही कनि, चङा कनि चङायूं मठायूं मठनि। आम ॻाल्हि आहे, नंढड़ी ॻाल्हि आहे, ॿुधंदा अचूं ऐं इहो आउं सम्झां थो त इंटरनेशनल लेवल ते ॼण इन ॻाल्हि खे तस्लीम कयो वियो आहे त ठीकु आहे। असीं भला जेकॾहिं की इलाही भला न हुजूं, भला माण्हू तव्हां सां जीअं हलनि था तीअं घटि में घटि जेको आहे तव्हां जेको आहे माण्हुनि सां बहितर हलो, माण्हुनि सां घटि में इहो त तव्हीं घटि में घटि करे सघो था, इहो त तव्हांजे वस में ॻाल्हि आहे। पर उन में हिकिड़ी ॻाल्हि अहिड़ी थी अचे त हींअर जेके माण्हू जेके ॾोही आहिनि, या ही माण्हू जेके कमज़ोर जेके माण्हू हींअर तव्हांखे जेके ॾिसण में जेके अचनि था, हीअ जेके माण्हू तव्हांखे कमज़ोर जेके ॾिसण में अचनि था, इहे जेके सम्झो था, या जेके बीमार जेके माण्हू आहिनि, या हीअ जेके ॾोही माण्हू जेके आहिनि, उहे ईअं हिकिड़े ॾींहं में ईअं ओचितो जेको आहे कोन पहुता आहिनि। इन्हनि खे वक़्तु लॻो आहे, इन्हनि ते वॾो ख़र्चु थियो आहे तव्हांजे रईसनि जो, तव्हांजे हिन वॾा तजुर्बा थिया आहिनि इन्हनि माण्हुनि खे तबाह करण जे लाइ। तंहिंजे करे जेको आहे तव्हांखे जेके इंसानियत खे बचाइणो आहे, तव्हांखे इंसान खे बचाइणो पवंदो। ऐं इंसान ऐं जानवर में इहो ई फ़र्क़ु आहे त चङनि सां चङा आहियूं, ईअं तव्हां सभु को हो। इन में ॾाढी सवली ॻाल्हि जेको आहे करे थो पंहिंजो लतीफ़ साईं, त चङनि सां चङा आहियूं, ईअं तव्हां सभु को हुए। ईअं त सभु को कंदो। जेको चङो माण्हू आहे उहो तव्हां सां खिली थो ॻाल्हाए, तव्हां हुन सां खिली ॻाल्हाईंदो। हिकिड़ो माण्हू आहे तव्हांखे चांहि थो पीआरे, ॿिए वरी तव्हां हुनखे चांहि पीआरींदो। उहो तव्हांखे मानी थो खाराए, तव्हां हुनखे मानी खाराईंदो। लाज़मी आहे इहो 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 चए थो रवाजी आहे। पर तोजी करे न को बुछनि साण भलाई, इहा ॻाल्हि तव्हां ऐं असांजे सम्झण जी। उहे माण्हू जेके लतीफ़ थियण था चाहिनि, उहे माण्हू जेकॾहिं का लतीफ़ सोसाइटी जेके ठाहिण था चाहिनि, ऐं ज़िंदगी जो जेकॾहिं को ख़ूबसूरत जेकॾहिं को सम्झनि था असां हिते कुझु कोई तव्हांजो आसमान, ही तव्हांजी धरती, ही तव्हांजा चंड, ही तव्हांजा ॿचा, ही तव्हां जेके पोटा के ॾोटा को ज़िंदगी जा के चारि चङा जेकॾहिं ॾींहं ॾिसनि, त उन्हनि लाइ लाज़मी आहे त तव्हां उनखे सुठो प्रोग्राम ॾियो, उनखे ज़िंदगी जो सुठो मक़सदु ॾियो। ऐं जेके सुवाल जेके इहे माण्हू खणियो था वठनि, ऐं उन्हनि सुवालनि जा जवाब उन्हनि माण्हुनि खे ॾियो। ऐं इहे माण्हू निजात चाहिनि था, फांसी पिया आहिनि ही माण्हू,
ज़िंदगी जे मुख़्तलिफ़ नज़रनि मंझां फासी पिया आहिनि। ज़िंदगी जी जेका हीअ बेराह रवी जेका आहे उन मंझां ई जेके माण्हू फासी पिया आहिनि। ऐं तव्हांजा बच्चा आहिनि, उन्हनि खे जेको आहे आज़ादु करियो इन्हनि खां। त पाण गुज़िरियल वारे जेको पढ़ियो होसीं त जेको ख़ूबसूरत ऐं अदल भरियो जेको समाज जेको अॼु त उनजो प्रोग्राम कहिड़ो हूंदो, उनजो सिस्टम कहिड़ो हूंदो, ऐं उन जी हिकिड़ी कड़ी आहे। ऐं छो त इहो लाज़मी आहे त ईअं ई जेकी कुझु थिए पियो या हेसिताणी जेकी कुझु थियो आहे ईअं ई पाणे न थियो आहे, ऐं लाज़मी इन जा के सबब आहिनि, इन जा के कारण आहिनि थिए पियो। ऐं असांखे जेसिताणी उहो ख़ाको नथो ठहे त असीं जीऊं छो, असांजे ज़िंदगी जो मक़सदु छा हुअणु खपे। ऐं उहो अॼु जेको आहे सो असां उन में असीं हिकिड़ो अहिड़ो जेको प्रोग्राम आहे जेको ॼण त हिकिड़ा आला हिकिड़ा क़दुरु आहिनि, ऐं पोइ उन में दावाऊं बि आहिनि, उन में प्रोग्राम बि आहे, उन में हिकिड़ो निज़ाम बि आहे उन में। ऐं उहे जेको आहे सो पाण ॻाल्हियूं पढ़ूं था, ऐं उन खां पोइ उन ते तव्हीं बि गौर कजो, असीं बि उन ते गौर कंदासीं उन ते। पोइ उन में छा आहे त लतीफ़ ॾिसूं था त ख़ुदा खां अलॻि आहे कोन। क़ुर था पढ़ूं त लतीफ़ निकिरी थो अचे, लतीफ़ था पढ़ूं त क़ुर निकिरी थो अचे। ऐं इहा ख़बर ॾाढी देरि सां पई, पर पई आहे त ॾाढो मज़ो थो अचे। अलबसी थो ॿुधे अलाए इस्माइल फ़क़ीर यको ॾिसो ई यको कोन थो अचे, उनजी ॻण करियो कोन था। असांखे त वरी बि इहो ई आहे त उहो जेको आहे सो कावड़जी वियो आहे, या हुनजी मोबाइल साईं जी ठीकु कोन्हे का। हीअ ॾिसो नी कासिम जेको आहे सो हीअ मड़ो मुड़ुसु जेको आहे, छो त पोड़ो उनखे चइबो आहे जंहिंजो अकुलु पोड़ो थी वञे, उमिरि न ॼमार आहे। उहा ॼमार जे वॾी थींदी आहे तीअं माण्हू जो जेको अकुलु आहे सो मेच्योर थींदो आहे माण्हू जो। ख़ुदा चवे थो त पोड़ो जेको माण्हू आहे उनजो अकुलु जेको आहे ऊंधो थी वेंदो आहे उनजो, पर उन में मयार उहो आहे त उनजो जेको ज़हन आहे उहो जेको आहे कमु जेकर न करे। पर जेको माण्हू समाज सां ॻंढियल, जंहिं माण्हू खे दर्द थिए थो, जंहिं माण्हू खे अहसासु थिए थो, उहो माण्हू ज़िंदा आहे। अला कासिम ई पाण जेको आहे सो अॼु पंहिंजी जेको आहे पार्टी जेका आहे अब्दुला जी, उन जा जेके आहिनि जेको प्रोग्राम आहे उनजो कुझु पॉइंटूं पढ़ूं था, ऐं उन खां पोइ वरी इलाही मवाद पियो आहे, ऐं आइन ठाहिणो आहे, हीअ मंशूर ठाहिणो आहे तव्हांजो। चयो सॼी दुनिया इंसान ज़ात मुश्किलातनि मुसीबतनि ॾुखनि ऐं ॾोझरनि जो हल हिन निज़ाम में, जंहिंमें हाणे ही दावा आहे, हीअ अखर दावा कनि था, हीअ किताब दावा कनि, हीअ अलाह दावा थो करे या उनजो अब्दुला थो दावा करे उनजो। छो त जेके बि हींअर ताईं दुनिया में इनकलाब आया आहिनि, जेके ख़ुदा जा आसमानी इनकलाब आया, उहे माण्हुनि जे मार्फत आया, उन्हनि जी अॻुवाणी माण्हुनि कई आहे, ऐं पैगाम बि जेको आहे सो माण्हुनि ॾिनो आहे। हीअ ईअं सम्झो हिकिड़ो कुदरत जो पैगाम आहे, फितरत जो पैगाम आहे हिकिड़ो। त हीअ जो इंसान ज़ात आहे, असीं इंसान ज़ात जो हिसो आहे। असांखे ख़बर आहे अमन खां वधीक ॿियो को बि असांजो मसइलो कोन्हे। अमन जी पक हूंदी त असीं रोज़गार बि करे सघंदासीं, असीं घर बि ठाहे चवंदा पर तव्हां घर ठाहे दंग कंदा तव्हांजो घर ठाहे वेंदा, पोइ घर छो ठाहियो। अञा ताईं कारिया आहिनि घर कोन ठाहींदा आहिनि, कोली भील मेघवाड़, छो इन्हनि ॾिठो आहे इन्हनि नाले खे महल माड़ियूं हुयूं इन्हनि माण्हुनि जूं, हे बादशाह हुआ हिते जा। पोइ जॾहिं ज़ालिम बादशाह ईंदा हुआ, जॾहिं फतूहात जे नाले में फतहूं कंदा हुआ हे इस्लाम जे नाले में, ऐं पोइ इन्हनि माण्हुनि खे जेको आहे कोन्ह हुआ इन्हनि माण्हुनि सभिनी माण्हुनि जी रिज़िक ज़िंदगी जे ज़रूरतनि मुहैया करण जी ज़िमेवारी उन निज़ाम ते हूंदी। माना ही क़ुर ॻाल्हाए थो, हीअ जेको क़ुर जे बुनियाद ते जेका हुकूमत क़ाइमु थींदी, हीअ जेके चवनि था असां मदीने जी जेका असां हुकूमत क़ाइमु था करियूं, उहे ॿुधनि त मदीने जी हुकूमत वारा जेके माण्हू हुआ उन्हनि जो प्रोग्राम कानून छा हो, त सभिनी माण्हुनि जे रिज़िक ऐं ज़िंदगीअ जे सभिनी ज़रूरतनि मुहैया करण जी ज़िमेदारी उन निज़ाम जी आहे जेको ख़ुदाई क़दरनि जे मुताबिक़ क़ाइमु हुजे, सभई सुभाणे जे कर हवाले कमु। ऐं तव्हां सुभाणे जे हवाले सां को बि कमु कोन कयो,
असांजे हुकुमराननि अॼु ॾींहं ताईं पंहिंजे मनमानी सां जेको आहे उन हुकूमतूं कयूं आहिनि, न उन्हनि ख़ुदा जो ख़्यालु कयो आहे, न ख़ुदा जे ख़ल्क़ जो ख़्यालु कयो कि हीउ मक़सदु उन सूरत में पूरो थी सघे थो जॾहिं रिज़्क़ जे बुनियादी वसीले जंहिं ज़मीन ते कंहिंजी ज़ाती मिल्कियत न हुजे। हीअं जिथे किथे लिखियो पियो फलाणे वॾेरे जी ज़मीन आहे, हीअ फलाणे, हिते त क़ुर थो चए त ज़मीन ख़ुदा जी आहे। त ज़मीन ते कंहिंजी ज़ाती मिल्कियत न हुजे, पर उहा उन निज़ाम, उन हुकूमत, उन अख़्तियारी जी मिल्कियत जे हवाले हुअणु खपे। जेकॾहिं स्टेट अबे अमा जहिड़ी आहे त स्टेट जे हवाले हुअणु खपे, हुकूमत जी नौकर हूंदी हुनजी कि वाली वाहिद वहदहू राज़िक़ रब रहीम, कि इहे सभु जेके वसीला जेके आहिनि उहे ख़ुदा जे हथ में हुअणु खपनि, कि उन में हर शख़्स पंहिंजी सघ ऐं सलाहियत मुताबिक़। माना ही जेका अब्दुल्ला जी जेका पार्टी हूंदी, जेका ख़ुदा जी जेका पार्टी जेका तव्हां जोड़णु था चाहियो, जेका इनक़लाबी पार्टी जेके चओ था, उन जो मयार कहिड़ो आहे? माना हिते पार्टी ठही वई, 100 माण्हू थी विया हलिया, मेंबर थी विया हलिया, हर को पंहिंजे घर वेठो आहे, छा पिया कनि ख़बर न, सलाहूं वेठा ॾियनि। हिते ही जेका आहे अब्दुल्ला जी पार्टी, उहा चवे थी त उन में हर माण्हू, हर शख़्स पंहिंजे सघ ऐं सलाहियत मुताबिक़ महिनत करे। माना महिनत करणी आहे, इहा जेका माण्हू जी इबादत। हा, अयाज़ गाद जी ॾाढी अच्छी थी वई आहे ऐं कोरोना में, ऐं हाणे त हुनखे ज़ाहिर थियणु खपे, ॾाढो सुहिणो थो लॻे ऐं वाक़ई इहो बि कोन थो अचे। ऐं पोइ वड़ो ॾींदासीं, इलाही शागिर्द कोन था अचनि, न त पोइ उन्हनि खे बि टंगो टाली करिणो पवंदो उन्हनि खे। त उन महिनत जी हासिलात मां रुॻो पंहिंजे ज़रूरत मुताबिक़ लहणे, बाक़ी सभु पंहिंजे दिलि ऐं दिमाग़ सां उनजे कामिल रज़ामंदी सां ॿियनि जे ज़रूरत मुताबिक़ लाइ छॾे ॾे। जनी ॾांद न ॿिज तनी बि तुंहिंजो आसिरो, पोइ उभारी सिज अवल ॾींहुं उन्हनि खे। लतीफ़ साईं चवे थो त ॾिनो किनो न थिए पाण थिए घणो, ॾिनो किनो न थिए पाण थिए घणो, चई सारी चई सखी चणो जीअं भेल थिए। हाई हाजन बि ठटे मां असां सां गॾिजी वियो हलियो, बैराज मोड़ी ते वेठो आहे, प्रेस क्लब में वेठो आहे, ऐं इहे ठटे जा दोस्त, इहे शफ़ी वारा, इहे ॾाढा सुठा ॾींहं तव्हां सां गुज़रिया। अने सॼी संगत खे सलाम ॾियो ऐं चइजो बाबा ही रोज़ानी जेको आहे लतीफ़ जी मजलिस मचे थी राति जो 10 बजे, जिते बि आहियूं उते जेको आहे मजलिस मचायूं था, उन में अचो त को जेको आहे प्रोग्राम को ठाहियूं ऐं फ़िलहाल थी पढ़ूं पिया। ऐं उहो सभु कुझु उन लाइ करे जो उहा संदसि ईमान जी तक़ाज़ा आहे, इन लाइ न त आउं इहो ॾियां थो इन जे करे जो सुभाणे जेको न, इहो हिकिड़ो उसूल ठहे थो। पाण दोस्त आहियूं, पाण भाइर आहियूं, पाण ज़िंदगी जो सफ़र जेको पाण गॾिजी था करियूं। हीउ इमरान बि जेको आहे पाण सां मातरी हाए पियो करे पाण खे। त हाणे इहो आहे त पाण खे हलणो कीअं आहे, वी विल हैव टू डिसाइड। असांखे उहो तइ करिणो पवंदो, डिसाइड करिणो पवंदो। असां अॼु ॾींहं ताईं जेको ज़िंदगी में ईअं छुड़ी मुड़ी शाह जी हलिबो, ईअं पिया हलूं अंधी घोड़ी कल्ह में, दुफ़ में बंदूकूं जी छोड़बियूं आहिनि ईअं। त हाणे जेकॾहिं हेॾा एहतियात करणा आहिनि, हेॾियूं जेकॾहिं महांगायूं ॻिची में पवणियूं आहिनि जेकॾहिं, ऐं अञा ताईं हेॾे के ना आयल हुकुमरान ॻिची में पवणा आहिनि, त पोइ त तव्हांखे सोसाइटियूं ठाहिणियूं पवनि। जेके तव्हां वफ़ादार माण्हू आहियो, जेके तव्हां सुठा माण्हू जेके आहियो तव्हां, छो त हींअर हुकूमतूं त माण्हुनि खे पिनाइनि थियूं। तव्हां ॾिठो नी हींअर वरी चवंदा बाबा हाणे वरी जेको आहे घरनि में वियो, जेको न वेंदा जेको आहे वरी हुनखे ॾठियूं हणंदा उन्हनि माण्हुनि खे, ऐं उनखां पोइ वरी जेको आहे माण्हुनि खां ही ॿियनि खां पिनंदा, वरी तव्हांखे बि खाराईंदा। माना हीउ हिकिड़ो पिनड़ा कल्चर जेको आहे हीउ माण्हू पैदा था कनि। ख़ैर, पाण खे जेको आहे हीउ प्रोग्राम ठाहे